रेंगना का माई रे रेंगना का माई मैंने सुन तो का कर ई बताओ हम कितना दिन से तोरा के गरियाई ले झगड़ा करिले लेकिन ते हमरा के ना गरियावली पलट के कहियो जवाब ना देली आखिर का वजह हो बजे ते हमरा के ना गरियावली तो उ रउआ जानला बिना कौन जरूरी बा रउआ रोज गोरियाई आज हम जाने हां काहे से कि हम डेली जब दारू पी लेनु त हमर देहिया में बाथा उपटेला अच्छा हम सोचिले कि तोरा के गरियाई या बोली तो ते हमरा के मरबे आज ना तो लेकिन ते दोनों में कोनो ना करेली दूसरा कोनो मेरा उतरिया हमहु रउआ के पीटी है नु ना आज ते बताओ ना तो एकरा बाद से हम गरियाब ना आज तोरा के मार तो मारला गोरियावला के कौन बात बाटे तो माने रउआ जाने के चाहते हैं जे हम काहे ना रउआ के हो आज हम जाने जाने के बाद हो तो जैसे पंडित जी ना पानी का रहनमा करवावत रहनी अच्छा तो ओ बेरा ना कहनी रहीन आज के बाद से दूल्हे के माई तहर माई होई जो तोर बहिन चोदर एकरा मतलब हम डेली अपना माई के गरिया उतर अब रउआ जौन समझ एकरा मतलब कि इतना दिन से भोसरी के हमरा से खाली मजा लेत रहले है बिहस के का मजाल दे आज के बाद से हम तोरा गरियाई ना रोज हंसते रोज गोरियाई ना हमरा तो नीमे नहीं लागे ले ले मजा जितना ले बल्कि आज के बाद से हम तोरा गरियाब ना रोज गोरियाए हमरो मजे बा रउआ रोज गोरियाई हमरा खूब मजा बा अरे बाबा इतना तेज बारिश आइल कि सारा कपड़ा भींज गइल अच्छा रेंगना का पापा करे हम ही कहत रहनी हन अच्छा कि ओसो हम करवा चौथ ना भू करवा चौथ ना भूखे आखिर काहे ना भूखबे सुनले बानी कि मेहरारू करवा चौथ करली से अपना मर्द के लंबा उम्र होखे खातिर ए हम ओसो ही ना भूखे आखिर काहे ना भूखबे हमरा से बताओ हम को दनी नु कि ओसो ना भूखे त ना भूखे देख ते हमरा के एंगन मत कहो ते आखिर बताओ जे काहे नहीं भूखबे ई बताई जे काहे ना भूखे हो हम ई नहीं चाहत हम तो ई तो जानते बानी कि करवा चौथ भूखला से मर्द के लंबा उम्र होखेला हो तो हम ई नहीं चाहत नु कि तू ढेर दिन जियो आ दारू हिक भर पियो अच्छा एकरा मतलब ते चाहत रहे कि ना हम ज्यादा दिन जी हम ना दारू पियो लेकिन ते ई मत समझ हम जितने दिन जियब उतने हिक भर पियो ते कोरा चाहे मत बुझले तो का करे के बाद तू थेथर होइलो हो तो पियो ई जो दारू पियल हम छोड़ दे हम तेरी बहन ना छोड़ सको हेलो हे रेंगना का पापा अरे जल्दी ओई तो चंदा मामा लिखल ले सुबेरे से आल सुबेरे से भूखल बानी हमरा पेट झाझा गइल बा बोरत हमारा के तूर दे तो हम कुछ खा पी लेती हमरा के कोनो बुलावत तक करे रंगना कमाई ओ बच्ची को हतरे हम तो भुलाइए करो ले कत्ते भूखल तू आजुओ पी के आ गइलो अरे माई रे दादा हम कामना देवता के पूजा कइले रहनी जे तारा जैसन ओनेरिया हमरा मिलल हमरे नसीब में थोपाई रहल अगर जब पिए लेले बाड़ो त जाना तार देहिया बासा त तनी ना जइब नहा के आवा के परी का हां हेलो हमरा रंगना कमाई नहाए कलस हम नहा लेनी हमरा ऊपर से ठंडो लाग मर्दा जब जाने ले सनु जे मौगी ओकनी खातिर परत भूखल बाड़ी स त एकनी के नु देह में उदबा ले लेला घमंड समा जाला आ जान बूझ के पेरे ले स बताबो ओही बारा कोनी ह नहा के आवे के ओब देखो रंगना कमाई आ गइल तोरा जौंची करत बतौन जल्दी कर हमरा उंगली लागता ऊपर से ठंडो लागता तो होई काम ड्रेस में आ गइलो नहा के बने जा अरे कावना नी खतर में तार बाप माई तारा का जन्म हो ओ हने खड़ा हो हैला देख लनी और तार मुंह निहार लनी और तार सोन के रोहन बाटे जे का हूं बताई ई कौन व्रत करता रह रंगना कमाई पिटाए वाला ओला हेलो ई व्रत कल छोड़ दे हेलो हमरा नहीं का सुहाग अच्छा रंगना का पापा करे छठ आ गइल कपड़ा उपड़ा ई साड़ी ओड़ी ना किनाई का कैसन साड़ी किने कौन साड़ी किनाई तब आ तू नया पहिरत तार तो हम ना पहिरब का हम जौन जौन करम तौन तौन ते करबे का तो करब ना का हम कपड़ा पहनब त कपड़ा पहनबू हाँ तो पहिरब ना का ना पहनब त ना पहनबू ना पहिरब तो पहिरब का ना और आदत खराब होइला अच्छा हम जौन करब तौन करब का तोर भतार बनी तो करम ना का
हम हम साया साड़ी पहिरब तू पहिरब का काहे ना पहिरम पहिरम ना का आ खाना खाएब तो खइब का खाइम ना का अच्छा हम लइका जन्माब तो जन्मइब का जन्माइम ना का हेलो जाए नीरल ओ मुंह की तार गाड़ हो अभी गौवा के लोगवा जाने जे तू लइको जन्मा सकेलो त तार के का कही बहन तो गलती को